भाई नितेश, यार मैंने ट्यूशन भी लगवा रखा है, जब भी मैं बड़ी मुश्किल तै पास होऊँ हूँ, और तू बिना ट्यूशन का स्कूल में फर्स्ट आ गया। भाई तू भी पढ़ाई में ध्यान लगाया कर, फिर भाई तै भी फर्स्ट आओगा भाई। तू एक काम कर ले ना भाई, मन्ने पढ़ा लिया कर तेरे साथ। हाँ भाई, आपां दोनों भाई कट्ठे बैठ के पढ़ लेंगे भाई। ठीक है भाई, मैं कल तेरे घर पै आऊँगा। ना भाई, देख घर नै ना आइए यार, तन्नै बेरा मेरा चाचा मन्नै भी मुश्किलां तै राख रहा है, अर तै आओगा तो फिर वो मन्नै भी घर तै काढ देगा। मैं रात नै लट्टू भी चसा लूँ ना भाई, तो नू कहेगा यार कि बिल ज़्यादा होगा, बंद कर दे। अर और तो और भाई मेरे पै काम भी करवावै सै यार वो, तो यार मेरे घर नै कोनी बण पावै यार, देख बात। अच्छा भाई, तू फिर मेरे घर पै आ जी कल, फिर दोनों कट्ठे बैठ के पढ़ांगे आपां। हाँ भाई, आ हो जाएगी, मैं तेरे घर नै आ जाऊँगा, आपां दोनों भाई वड़ै पढ़ लांगे भाई। ठीक है भाई। चलां भाई, मन्नै फिर यार काम पै भी जाणा भाई। चल भाई। ठीक सै भाई। कपास काट लिए? कपास काट लियो है। चलो बढ़िया, कितनी की होगी? ये बेची तो हम देखांगे भाई। अच्छा। ऊपरला छोरा था ना, फर्स्ट आया वो। क्यों? हाँ। फिर के बात होगी? पढ़ाई में ठीक सै, होशियार सै, इनाम मिला 26 जनवरी नै। कड़ै, स्कूल में? हाँ, अच्छा। इसे माँ बाप भी कोनी। माँ बाप भी कोनी? हाँ, चाचा राखै है इन्नै, वो दुखी राखै है। नितेश, यार तेरे गालां में भी चर्चे चाल रहे हैं। अरे के हो? क्या हुआ सर, आप सारी फेर धोनी पड़ेगी। अरे के बात है? भाई। तू तो वो है ना जो फर्स्ट आया था? हाँ भाई, वही हूँ। पढ़निया बालक, अरे यो काम? भाई, फीस के पैसे देने थे। माँ बाप? माँ बाप कोनी भाई। तेरा माँ बाप कोनी? ना भाई। अगर तेरे इतराज ना तो मेरे साथ भी रह सके है। ना भाई, मैं किसी पर बोझ कोनी बनना चाहता भाई। बोझ कोनी, चल मेरे साथ। ना भाई। चल चल, तेरी पढ़ाई का खर्चा मैं ठाऊंगा भाई, आगे। ना भाई, तेरा भी घर परिवार होगा भाई, मैं आपां दोनों का परिवार बनेगा ही में। आजा। आजा नितेश, बैठ। ये हो भाई अपना घर तो। हाँ भाई, बढ़िया है। हाँ भी नितेश, तू पढ़ाई खातर इतनी मेहनत करण रहा है, तू के करना चाहो पढ़ के? भाई, मैं पढ़ लिख कर डॉक्टर बनना चाहूँगा। डॉक्टर? हाँ भाई। बाकी एक बात तो भाई, डॉक्टरी में कमाई तो कसूती है। भाई, मैं कमाई खातर डॉक्टर कोनी बनता। तो? भाई, जब मैं छोटा था ना, तो मेरी माँ बीमारी के कारण तड़प तड़प के मर गई थी। और मैं कोनी चाहता भाई कि किसी गरीब की माँ बीमारी तै तड़प तड़प के मर जा भाई। बहुत बढ़िया सोच सै भाई तेरी। जै इसी बात सै ना, तो तू पढ़ाई कर, तेरे ऊपर जितना खर्चा लगा ना, मैं लगाऊंगा। यो मेरा वादा है तेरे तै आज। धन्यवाद भाई। हाँ, और तू चल, भीतर चल लेंगे, पढ़ाई कर, हैं? चल। भाई। आ गया नितेश? हाँ भाई, आ गया। पर तू उदास किस तरह हो रहा है? उदास तो के भाई, मेरा पीजी कॉलेज में नंबर पड़ गया। पीजी कॉलेज में? वो क्या है? अरे वो डॉक्टर वाला कोनी होया करे भाई, डॉक्टर बनने खातर तो उसमें एडमिशन लेना जरूरी है। अरे यार, या तो बहुत बढ़िया बात है। क्या की बढ़िया बात है भाई, 2.5 लाख रुपए लागेंगे एडमिशन के। 2.5 लाख? हाँ भाई। छोड़, आपां दोनों भाई मजदूरी कर लांगे अड़े। मैं भी सोचूं, छोड़न डॉक्टरी डॉक्टरी ने भाई, के करांगे अपने, मजदूरी है, खावांगे और कमावांगे दोनों भाई। चल ठीक सै भाई, फिर रुक। मैं कपड़े चेंज अरे रुक तो जा। क्या हो गया भाई? अरे तन्नै जाणा कद सै? परसों जाना है भाई। फिर तू तैयारी कर, पीछे की टेंशन ना ले, तेरा भाई बैठा है। रुपये की कमी कोनी यार, 2.5 लाख रुपये थोड़े होंगे भाई। के बात करे है, तेरे भाई पर रुपये की कमी कोनी। अरे जी से ले तू, तेरा एडमिशन हो जाएगा। हो जाएगा? अरे एडमिशन हो जाएगा, चल। भाई देख, अरे गलत ना कर लिए भाई, देख, कदे किम्मी कोनी हो, आज दी करया के है, रुपये कमाए हैं। टेंशन ना ले, चल, रोटी खावां दोनों भाई। हाँ, चल। तो भाई मेरी भूपेंद्र। हाँ राकेश। क्या हाल है भाई? भाई बढ़िया, सुना, किस तरह आना हुआ तेरा? भाई, तू मकान की कथा मेरे लगी। हाँ। वो ले ले यार। भाई, तो बोलिया जा, नहीं तो अभी चिनाई लगा रखी, देखिए, कोठी बना ली। चिनाई लगने के लिए भाई, मन्ने पीसे से जरूरत सै मेरे भाई। भाई, तो पीसे लागण लाग रहे, लेकिन उस टाइम पर मैं मांगू तो तेरा नाड़ कोनी। भाई यार, ले ले यार भाई। ना भाई, सीधा 8 लाख रुपये लगाए थे तेरे मकान। आठ कोनी, तू छोड़ यार, आठ तू छह दे दिए मन्ने भाई। छह कोनी भाई, पाँच दे दूंगा। पाँच? चल, तू मन्ने पाँच दे दे यार। चल ठीक सै, ले लिए पीसे, मकान मेरा है वो, वो भी जाके जिक्र ना करिए। बस ठीक सै, पक्का ना? हाँ। ठीक सै भाई। ठीक। ठीक। ठीक है राकेश। राम राम भाई। राम राम भाई राकेश, वैसे बैठ। और ठीक सै? ठीक के आग सै, रोज श्री मिला सो थन, वो भाज गया यार। श्री भाज गया? और? जरूरत सै? जरूरत सै घणी तगड़ी यार, तो बताया राकेश तो यार भाई, मन्ने राख ले। रह जाएगा तू? हाँ। कर लेगा काम? कर लूंगा भाई। ठीक सै तो। हाँ। मेरा घर भी बिक गया। हाँ। रहने की जगह भी देनी पड़ेगी। भाई, अपना कोठरा हो, और आड़े रह जाइए, चून चान सारा धरे उसमें, पर रह श्री वाला सामान। मैं रह जाऊंगा भाई। चल, तने आज संभाल ले, चल दिखा दूं तेरे को कोठरा। चल भाई। चल भाई। चल। आज तो जाडा ही फिरदा है। ओढ़ना पड़ा भाई। ओए होए, हे भगवान। राकेश। हाँ भाई। बीज लिया है? हाँ, बीज लिया है भाई। अच्छा। हाँ, ट्रैक्टर आला ही बाट देखूं था। अच्छा। और मेरी तो तबीयत खराब हो रही है भाई। क्या हो गया? हो गया के, पैरां में भड़कवा हो रही है और अच्छा। छाती में दर्द हो रहा है। ला पानी प्या दे, तू भी पी ले। पानी तो कोनी। हाँ, ले आऊँ भाई, मैं पानी ले आऊँ। ठीक। अरे राम रे। राकेश, क्या हो गया? चक्कर आ भाई। चल डॉक्टर के दिखा ले आऊँ। पर्ची बना दे डॉक्टर। हाँ जी, क्या नाम है? राकेश। उम्र? 30 साल। कौन सा गांव है? दिराना। लो। दिखा दो। खांसी है? खांसी हाँ जुकाम? जी, खांसी जुकाम है, बहुत बुरा हाल हो रहा है जी। नजला भी है? हाँ, नजला, नाक में बुरा हाल हो रहा है जी, अपे पड़ा। अरे इन्हें बाहर भी काढ दिया कर ना, दमा होगी ना, नई बीमारी हो जाएगी, सांस रुक जाएगा। ठीक। ठीक है ना, अर मैं दवाई लिख दूँ किमे? ठीक। ले, मैंने किमे दवाई लिख दी है, बाहर तै ले ले मेडिसिन। ठीक। ठीक। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार। हाँ भाई, के तकलीफ है तेरे? डॉक्टर साहब। राकेश। नितेश। भाई, राकेश भाई, एक बार गले लाग जा भाई। मैं कोनी जांदा भाई, सारा स्टाफ के सामने तेरी बेइज्जती हो। बेइज्जती? भाई, तन्ने गले लगाने में मेरी बेइज्जती होगी? वो सब कुछ तेरा है तो दिया ओड़ा है भाई। ना भाई राकेश, नू ना करे भाई, देख सब कुछ ना, मैं आज तेरी वजह तै हुआ है यार भाई। चल अपने घर ने चलांगे भाई। घर तो भाई। घर भाई, मैंने बेरा तने बेच दिया। वो रुपये आए थे ना एडमिशन के, वो भाई मैंने बेरा तू घर बेच के लेकर आया था मेरे घर। अब भाई मिल गया मन्ने। हाँ भाई, चाल तू चाल। भाई चाल, चाल आप अपने घर ने, तेरे बिना घर सूना पड़ा, तेरी बाट देखै भाई। चल।